भभूता सिद्ध महाराज की। बाबो निरंजन आविया र ऋषियां जपिया जाप। सोलखियां ने बचन दियो बठे नाथ निरंजन आप। 16 जात सोलंकियां र निज पकड़ो थे नेम। मद मीठी मत लेवजो भाई आछो निभावो नेम। आछो निभावो नेम, आ राखीजो या कड़ी। खोटा वचन मत बोल भाई, थारो दिन दिन बढ़ेलो मान। सोलखियां ने वचन दियो रे, बठे बाबे निरंजन री आण। भभूता सिद्ध रा नखत बना रा गुरु है निरंजन नाथ बाबो, नुगरा कोनी है देवता, आंरा गुरु है। और जित्ती ताईं आंरे सिद्धि पुरुष रो अवतार होवेला तो गुरु निरंजन नाथ बाबे री साख है जिकी सागे रेवेला। आ जलम जलम बाबो साथ। धिन है सोलखी सिद्ध राव ने ज्यारे जलम जलम बाबो साथ। गांव गिराछर बाबो आविया जण आदू धूणे री धाम। चार धाम रो तीर्थ बणियोड़ो है। प्रथम धाम सोलखियां री ढाणी है, दूसरी धाम काली नाडी है जठे भभूता सिद्ध दादे री निज धाम कहीजे। तीसरी धाम चारण वाला आसियालड़ी कानजी री ढाणी रे मायने, और चौथी धाम है गड़ियाला गिराछर धूणो। पांचवो कपिल मुनि रो नावण है, और नावण करे घरां खानी रवाने। चार धाम रो तीर्थ बणियोड़ो है भक्तों। मादल जी नाम रा सोलंकी, सोलखियां री ढाणी रा रेवण आला होया करता, और 16 ही ढाणियां ही। और मादल सिंह जी रे गोमन सिंह जी एक ही बेटा, और गोमन सिंह जी ने 50 साल री अवस्था आ गई, संतान होई कोनी। जब निपूतरा बधण लाग गया, गांव रा मुंडो देखता तो हंको खावता के ठाकर आ गया, हम केवां काई। तो मादल सिंह जी रे मन में शंका होगी, मन में विचार करियो, हालां भगवान द्वारका रा नाथ आपां ने मिले। अरे। और द्वारका रा नाथ है जिका मनोकामना पूरी करे। पूरी करे। वाह। और द्वारका रा नाथ मिलिया, गुरु पीपे जी महाराज ने मिलिया, जद आज द्वारका रे मायने पीपा खाड़ी अमर होगी है, बोलो। अमर होगी है। द्वारका रे मायने अजमाल जी महाराज ने भगवान द्वारका रा नाथ तूठिया, दर्शन दीना, वचन दीना। हाँ। गढ़ रुणिचो आज विश्व रे मायने प्रसिद्ध हो गयो, बोलो। मथुरा काशी। हाँ। और मादल सिंह जी मन में विचार करियो, आपां ही हालां। हाँ। बाबे रा द्वारका नाथ रा दर्शन करने वास्ते रवाना हो जावे। रस्ते में बेवता मन में विचार करियोड़ो है, गुरु धारणा करोड़ी कोनी, नुगरा हां, नुगरा आदमी रा दर्शन मोड़ा होया करे। मोड़ा होवे। कबीरदास जी महाराज के नुगरो नर एक बुरो और पापी मिलो हजार। हजार। एक नुगरे के शीश पर तो लख पापियां रो भार। हाँ, नुगरो आदमी मिले जिके ना तो दिन घणो पापी मिल जाओ तो वो तो आपरा कर्म करे। हाँ। जद मन में विचार करियो, गुरु धारणा करनी जरूरी है। आदमी ने नुगरो तो होणो ही नी चाहिए, होवे गुरु, और गुरु ही होवे गुरुमुखी, जिके गुरु रो नाम है, जिको होवे धरती रे माथे। हाँ, गुरु भाई तारे। गुरु एड़ो होणो आप तिरे दूसरों ने तारे, बे तो या गुरु। हाँ। नहीं जण कान्य मान्य कुर, तू चेलो और हूँ गुर। हाँ। हवा रिप्यो और चादर लिए फुर, एक नारेळ हागे लाई भळे। हाँ। मारा चेला ही डूबे और गुरु ही डूबे। हाँ, तो मादल सिंह जी रवाना हुए, भगवान द्वारकानाथ रा दर्शन करे। हाँ। और बठे निर्जननाथ बाबो मिल जावे, शंकर भगवान रा पाटवी चेला, माया सब शंकर भगवान री है, ये दुनिया रे मायने माया सब महादेव जी री है, संस्कृति। माया महादेव जी री है। अरे। हाँ। तो बीजा का बाबे ने देख पणा मादल सिंह जी सेवा रे मायने लाग जावे। हाँ। और कई दिनों बाबे पलक उघाड़ी, पूछियो, म्यादल काई इच्छा है? काई इच्छा थारी, बोलो ना। जण कहो भाई, बाबा इच्छा तो काई है, बाकी कदी मारवाड़ मगरे धरती रे मायने आणे रो काम पड़े? पड़े नी। तो कहे भाई नहीं, एक बात है, कोलाई जी कपिल मुनि भगवान रा दर्शन करने वास्ते आया करां, काती रे पूनम रे दिन हमें मेळो आवे कोलाई जी रे। आगे आवे है। साधु संतां री जमात पैदल आया करती, तो कहो भाई जिके दिन आवांला तो थारे ढाणी रे मायने जरूर आर जावांला। हार जावोला, ए म्हारा वचन है के। वचन है। माधव सिंह जी आशीर्वाद दे अपणा रवाना हो गया। भादवे रो महीनो आयो, बाबे पलक उघाड़ी, मन में विचार करियो रे, आपां ने कोलाई जी दर्शन करना जरूरी है। पैदल यात्रा में कांई रवाना हुए और किसी प्रकार देखो बाबो मगरे मगरे बेवता आवे, कांई 3 बजे री बेळा हुवे, कांई आ सोलंखिया ढाणी मार्ग में आ जावे। हाँ। किसी प्रकार देखो ई ढाणी मांय तो आवता बाबो कांई तो विचार करे, कांई बातां बण जावे। बण जावे सदा। ओ दिखणी धरा सूं, धरा सूं, धरा सूं, हे आयो रे जोगीसर। अरे बाबो उतर धरा ने बाबो जाय रे। अरे दिखणी धरा सूं आयो जोगीसर। अरे उतर धरा ने जाय रे। अरे चौमासे रो आयो जोगीसर। अरे भरिए बाट रे माय रे। अरे आम जदियो रड़ी जावणो रे। लागे सुहावणा। अरे मारग बीच में, अरे ढाणी रे आई रे बाबा, ढाणी रे आई रे दादा। अरे जोगीसर लियो विश्राम रे। अरे ठाडोड़ी रे बेला दादा, दिनड़े रो तिलको। अरे माता गायां दुवण जाय रे। ठाडोड़ी रे बेला दादा, दिनड़े रो तिलको। ओ माता, अरे दुवण जाय रे। अरे मगरियो रली जावणो रे। धर धर कंधा बाबा, बाबा। अरे पैरण बगी ओढ़ावे करे। अरे सुन मेरे जोगी रमता आया जाणे। अरे बाबा, यो भाई काजी। अरे तो तुझे रतियो विश्राम रे। अरे मगरियो रलियावणो रे भाई। अरे सिदर बना री जाणी जाणो। अरे खेजड़ रूख लागे सुहावणा रे। ए जी राम, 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 राम। बोलो भभूतदास सिद्ध महाराज की जय हो। जय बोलिया बोलो। हाँ, बोलो ना। अबार थोड़ा भला ही हो, बाकी जय बोले नी तो घणा रा लागण लाग जावे। संतों री बात केवड़ी है, चंदन की चिपटी भली ना गाडो भलो ना काठ। और सरोता तो चार भला और मूर्ख भला ना 60। 60। सरोता चार हुवे नी, हुणे नी, जण बड़ो आनंद आवे। अर आनंद कण आवे देखाणी, आधी रात ना आवे, बखावट ना आवे, आधी ढलता ना आवे। ठीक ठाक। आनंद है जिको नखत बना रे दादे रे छावलिया रो लेवोला, तो बिल जरूर आवेला के वास्तर भाई ने भभूता सिद्ध देवता होड़ा है। हाँ। अरे वास्तव में वचन सिद्धि है, पण आरे दो चीज रो नेम है जिको राखेला, मद और मिट्टी, बीं अळगा रेवेला तो बिल जरूर दो चीज हूँ दूर रह पण आर दादे ने याद करेला, बांरा बेड़ा पार वेला। 100 रुपया मोती सिंह जी, कृष्णासर धाम रा भगत पुजारी राजपुरोहित जी री तरफ हूँ आज दादे री जन्म कथा रे मांयने भेंट करिया। धूणे रो धणी मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोलो सिद्धराव सोलंकी महाराज की। जय हो। जद के दिखण धरा सूं आयो जोगीसर, उतर धरा ने जाय, चौमासे रो आयो जोगीसर, भर भादरिये रो वास। भादवा रो महीनो, बाबे रा बचन देवड़ा। हाँ। के भाई जिके दिन कोलाई जी कपिल मुनि रा दर्शन करण वास्ते आवांला, तो मादल भाई थारे ढाणी रे मांयने जरूर आर जावांला। आर जावांला। मादल सिंह जी केवे बाबा, दिन घड़ी दिन भाग थारा पग मंडेला तो काई मारे पंस रो उजागर हुवेला। हुवेला। बाबा केवे बिल जरूर भाई, जे अगर भगवान द्वारकानाथ रो आदेश हुयो तो जरूर ढाणी रे मांयने आर जाऊंला, ए मारा वचन है। हाँ। मादल सिंह जी बड़ा राजी होया। आर बठूं पाछा भगवान रा दर्शन कर रवाना हो गया, सोलखिया री ढाणी आ गया। हाँ। कई दिनों बाद रो महीनो आयो और बाबे पाछी पलक उघाड़ी और मन में विचार करियो रे कोलाई जी कपिल मुनि रे हालणो जरूरी है, तो पहली पैदल यात्रा होती सदा। हाँ। हमें तो पैदल यात्रा बिरला बिरला करे, पहली हगला ही आडे कटी ज पैदल भी। हाँ, आ फॉर्च्यूनर, कैंपर, पिकअप रा कोनी होती, हमें बापरी है। पिकअप। अरे, तो बी जगह बाबो रवाना हो गया। कई दिनों भादवा रो महीनो तो बिरखा बरसती होती ही। आर सोलखिया री ढाणी पहुंच्या, चिलको मिलको दिन होतो। हाँ। ढाणी आला कई बैठा बूढ़ा आदमी होता, हथाई करता। बाबे पूछ्यो, भाई, यो किसो गांव है? केवे बाबा, सोलखिया री ढाणी बजे। केवे भाई, मारे अठे एक मादल नाम रो चेलो, अर बीरे मारग किसो जाए ढाणी भाई? बैठोड़े के बाबा, मगरे री धरती है। अरे। भादवा रो महीनो है। हाँ। बिरखा बरसे है। मारग तो बाबा पादरो ही जाई। जाई। बिजली और चमक। बाबे केवे देखो भाई, जावणो पड़ी, चेला है, चेला ने वचन दे दिया। वचन हारू को वानी क्या के रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन ना जाई। मारा वचन नहीं जाणा चाहिए। वाह। बाकी हमें साधु संत है जिका रा वचन है जिका निभावणा जरूरी है। जरूरी है। वाह। तो काई देखो, बाबो रवाना हुए। अनी? दिन बजी री बेला, भभूता सिद्ध रा माँ खांदे नेजणो, हाथ में गूणियो ले पणा और बाड़े रे मांयने गायां री दुआरी करने वास्ते जावे, टोगड़िया छोड़िया और अठीने बाबो ढाणी में प्रवेश होया और अलख जगाई, क्योंकि साधु संत आवे तो अलख जगावे। हाँ। और हेलो करे। निर्जन नाथ बाबे आवाज लगी, कोई माई बाई हुवे तो बारे आवे, आवड़े साधु संतों रो सार लेवे। लेवे। अब अठीने तो गायां दूध घाटा घाट पावस्योड़ी, और अठीने बाबो ढाणी में प्रवेश हो पण और अलख जगाई, हेलो करियो। गायां पाछल पोर देखे, मन में विचार करियो रे आज आवाज दूसरी लागी। हाँ। ज्यां ही बाबे रो रूप डागंबरियो देखियो और गायां तो चमक चमक दौड़नी शुरू होगी। भाया जावे गुड्डा लियाई। अरे बाड़ा ऊपर करी। जा। बाबू ता सिद्ध रा मां मन में विचार करियो रे, गायां कदी पग उठावती कोनी, आज चमक चमक दौड़े कियां है। तो पाछल फोर देखियो बाबे रो डागम भरियो भेग। छोटा मोटा टाबर देखे तो छाती फाट र मरे जैड़ो ढंग। ढंग हुग्यो। जद कवि कल्पना करी के जूना जोगी जर्जर कंथा, पेरण भगवा भेख। हाँ। और सुन में जोगी रमता आया जठे मादल करियो आदेश। आदेश। अब बाबो ढाणी में प्रवेश होया, गायां चमकी, दूध और पूत रे कारण औरत है जिकी जवाब दे सके। हाँ। क्योंकि दूध और पूत दो ओला चीज है नी जिकी औरत कदी के नी काढ र को दे नी। बोले हाँ, बिना विश्वास को मिले नी। हाँ। बाबू ता सिद्ध रा मां कह्यो, बाबा, गाड़ी आई तो रुक जावता, थारे कोई बठिंडा आली गाड़ी थोड़ी चूके ही। हाँ बाबा, रुकता चा पावता जाने। और थोड़ी देर रुक जाता तो बाबा गायां री दुआरी कर लेता, टोगड़ियां नी दूध चुंगा देता, और दूध होतो जण बाबा थाने चाय कर पा देता। बाबू ता सिद्ध रा मां। हाँ। तिरकार समय मांयने काई नी बाबे ने कुट वचन केवे। अरे। और काई देखो बाबो सुणे। हाँ। और किसी प्रकार रा देखो बे दिन बजी री टेम रे मायने वचन हो जावे, काई बातां बण जावे। बण जावे सना। वाह। हो पड़ जो रे बाबा थां पर, बाबा थां पर, बाबा थां पर। अरे बीजळी रे बाबा, अरे बीजळी वो बाबा, वो बाबा, वो बाबा। कृपा साउंड री। अरे। हाँ, बाबा थाने, अरे पी जावे पैणो रे पैणो ना करई। अरे पड़ जो रे बाबा थां पर बीजळी रे बाबा। अरे बाबा पीवे रे बस कियो ना करई। अरे मगरियो रळे गावणो रे। ओ देखे बाबे, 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 अरे कंवर चमकी, कायर चमकी रे दादा, रे दादा। अरे औरत बोली कड़वा बोल रे, हाँ, मगरियो रळी जावणो रे बाबा। आलो सिगर बनाई दुनी दाम रे। अरे खेजड़ रूख लागे सुहावणा रे। बोलो बाबू ता सिद्ध महाराज की जय हो। सिद्ध श्री नगद बना की जय हो। बाबू ता सिद्ध रा मां के बाबा। हाँ। गाड़ी आई तो रुक जावता तो दुआरी करियोड़ी होती दूध री। चा पा देती, टोगड़ियां दूध चुंगा देती, और नहीं जण मरण जोगे फिरतोड़ा बाबा आवे जिका ने पैणो ना क्यों को पिए नी के। हाँ, कड़क बोलिए। अब त्रिकाल समय रो टेम होतो। हाँ, बोई। दिन रो वधावणो होतो, भगवान री बेळा होती, मुंडे में वचन निकळ गया, औरत है जिकी शक्ति रो रूप है। हाँ, शक्ति। हाँ, शक्ति रो रूप है तो औरत है। और औरत है लक्ष्मी रो रूप। लक्ष्मी रूप रे मायने होवे, अर बी घर रे मायने पग फेर हो जावे, चाहे कईं नहीं होवे नी, तो बीरी कृपा हूँ सब अन्न धन रा भंडार भरी जावे। ठीक हो जाए। अर फूट लुगाई आ जावे नी, घर में बापरोड़ो होवे नी, कोई भी पग फेरे हो जावे, हाँ। ताप पड़े और कुत्ता लड़े। कोई ले। लक्ष्मी रो औरत रो रूप है। शक्ति रे मुंडा में वचन निकळ गया, बाबे कहो भाई पैणो तो म्हाने काई पी, पैणो तो थारी जावड़ी औलाद ने पी। केवे बाबा म्हारे तो औलाद है कोनी। बाबे ने कांई ठा ढाणी रे मायने औलाद कोनी, पूतरा ही है। हाँ, बचन निकल गया। पण बाबे केवे भाई औलाद ही होवेला, पेणे ही पिएला, बातां हगळी होवेला, बाकी बचन जिका त्रिकाळ समय रा निकले बे कदी खाली जावे कोनी। जावे नहीं ना। इयां कर परा'र बाबे ने आई रीस, उठा अपणा आपरा कमंडळ झोळी बठूं रवानो हो जावे। अर अठीने कांई ढाणी आळा भेळा होवे, कांई बाबे ने धीरज बंधावे, विश्वास बंधावे। हाँ। इसी प्रकार की कवि कल्पना करे और कांई बातां बण जावे। बण जावे। अरे कमंडळ झोळी बाबे, हे लिया रे बगल में, अरे लिया रे बगल में रे। अरे जोगी रे झपट्यो अरे कमंडळ झोळी बाबे, लिया रे बगल में, लिया रे बगल में रे, लिया रे, लिया। अरे जोगी रे झपट्यो। अरे रात अंधारी बाबा, मारग ना सूझे बाबा, मारग ना सूझे ओ। बाबा धीरे धीरे बरसे। बोलो भभूतदास सिद्ध महाराज की। अब सजना केवे, निर्जननाथ बाबा बठूं ढाणी रवानो हो परा, रवानो होया, रीसाणो हो परा, कमंडळ झोळी उठा, अर कई ढाणी आळा पांच सात जणा भेळा होया, हाथा जोड़ी केवे, बाबा, धिन घड़ी धिन भाग, आज आवड़ा हो थे, रात रात ठहरो, थारी सेवा करां। बाबे केवे, सेवा में कोई थोड़ी घणी कमी है भाईड़ा। हाँ। 100 रुपया सवाई सिंह जी पिड़ियार, रायसर निवासी, आज दादे री जलमपुत्री मायने भेंट करिया, दादो मनोकामना पूरी करे, अन धन भंडार भरे। और 100 रुपया यूट्यूब रे चैनल रे, फोन पे द्वारा सुभाष साउंड, सुभाष भाई बिश्नोई, नोखा मंडी बारे तरफ हूँ। फोन पे हूँ। फोन पे हूँ। हाँ। और 100 रुपया है गुप्त में। हाँ, बोलो गुप्त में। और 100 रुपया राम सिंह जी रायसर आळा तरफ हूँ। वाह। जय बोलो। बाप। धाम, बारे तरफ। जय हो, जय हो, जय हो, जय। दादे री जलमपुत्री मायने भेंट करिया, धूणे रो धणी मनोकामना पूरी करे, अन धन भंडार भरे। बोलो सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। अर केयो बाबा थे ठहरो, रात भर थारी सेवा करां। बाबा स्याणा हो नी। बाबे केयो, सेवा तो ओड़ी पड़ी है, बाकी हूँ पगां फुरती राखूं भाई। हाँ। पण हमें के रमता जोगी बेवता पाणी फूट रा लागे। लागे। दिया राखो। ढाणी आळा मन में विचार करियो, बाबो है अर बड़ा रीस में। कांई ठा नोरा बीनती बाबो रात भर ठहर जावे। साधु संत केरे घर नाराज होपणो नहीं जाणो चाहिए, होवे तो राजी। भगवे भेख ने प्रणाम करे तो। प्रणाम। हाँ, और भगवे भेख रे वास्ते दुनिया ई धरती रे ऊपर जिका भगत कई होया, जिका भगवे भेख रे वास्ते बलि हो गया, कुर्बान हो गया। ऐसी बात है। अरे, जदों तो आपणो भगवो भेख है जिको हिंदुआं रो, ओ भगवो भेख रह्यो है सजना। हाँ। और जाणिया के बाबा ठहरो थे, के ना भाई, रमता जोगी बेवता पाणी फूटरा लागे है। बाबो रीसाणा ओपणा रवाना हो जावे। अठीने माधव सिंह जी और गोमन सिंह जी दोनों बाप बेटो खेतों ढाणी आवे। हाँ। और अठीने बाबो ढाणी रीसाणा ओपणा जावे तो बी मार्ग रे ऊपर किसी प्रकार रो मिलाप हो जावे। और काई देखो बीजळी रो पड़को पड़े। और काई बाबे ने देखे और काई बातां बण जावे। बण जावे, 50 रुपया भिड़े। गुप्त दान है, दाते री जलम कथा रे मांयने भेंट करिया है। धोणे रो धणी मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोलो बाबू दर्शन महाराज की जय हो। जय हो, जय हो। तो बीजळी रो पड़को पड़े, क्यांकि भादवा रो महीनो, बिरखा बरसती झड़ी लागोड़ी होती। हाँ। आ ढाणियाल के बाबा भीज जाओ, दिनूं के जा पिए थारे हम काई मोड़ो हुवे। हाँ। के ना भाई, जिकी जगह माथे आव आदर नहीं हुवे नी, जिकी जगह में जाणो नहीं चाहिए। हाँ। अर वास्तव में संतां री बात केवड़ी है कि जिस भजन में राम का नाम ना हो, उस भजन को गाना ना चाहिए। ना चाहिए। जिस जगह पर अपना मान ना हो, उस जगह पर जाना ना चाहिए। ना चाहिए। कारण के दगा किसी का सगा नहीं, चाहे अजमा के देख लो, और बिना बुलाए आदर नहीं, चाहे जाके देख लो। देख लो। एकांत रे थैला ले रहा, जय माता दी करे नी, जिकन से चीपणी रोटी कोई को घाते नहीं। हाँ। एक द्वार कोड करे, पछा के आव रा नागोरा मेळो मिर्चा लावड़ी है। हाँ। रगड़ो थे ई जीमो और म्हाने ई जीमाओ। बां घोटो, बां। थोड़ा आवे जितना ही मीठा हुवे, भाई सैण बंधु थोड़ा आवे नी जितना ही मीठा लागे। सैण, सांगड़े बोला। माण घटे नित नित घर जाया। रोजीना घर जावे नी जण कई दिन फलाण जी के, पछ फलाण सिंह जी के, पछ फलाण महाराज के, पछ वा हफाई फलाणी होई जो। केवणो हरू कर दे। हाँ, ए कोण भला लगे? माण घटे नित नित घर जाया। ठा कर लिया भले भगतो। तो बी जगह बाबे वठू रीसण ओपणा। गुप्त। ए 500 रुपया गुप्त में है, दादा री जलम कथा रे मांयने भेंट करिया। ए 100 रुपया भी गुप्त में, दादे जलम पत्री में बधाई में भेंट है, 20 रुपया ही गुप्त में। बिना डायरी आजकल बैंक में को पड़न देनी, बाकी दादे रे दरबार में सब खुली है। चले। देवे दादो उसके भला, नहीं देवे उसका भी भला। भला। का नहीं तार की हिसाब री बात है। नहीं, नहीं। जय हो। तो बी जगह देखो, काई बाबो रीसाणा ओपणा जावे और काई माधव सिंह जी सामी मिल जावे, किसी प्रकार री रचना बण जावे और काई कवि कल्पना करे, काई बातां बण जावे। बण जावे सदा। चलो। हो मादळ जी बाबा, बाबा जी बाबा, हे सामी मिलिया, हे जोगी सामी, सामी मिलिया रे, या रे। अरे ज्यारे गोमंद लागे रे पांवरी, अरे मादळ जी रे बाबा सामी मिलिया। यो। अरे गोमंद लाजा पांवरे। अरे आज जोगीसर ढाणी पधारो। अरे आज जोगीसर ढाणी पधारो बाबा, बाबा। यो भाई, यो भाई। अरे ढाणी पधारो रे, रो रे। बाबा सेवर करे नर नार। अरे मगरियो रे जामणो रे भाई। अरे। की जय हो। बण जगह बादल जी सामी मिलिया और गोमत लागे पांव। पांव। आज जोगीसर म्हारे ढाणी पधारो, थारी सेवा करे नर नार। हे बाबा, धिन घड़ी धिन भाग, इतो मोड़ो हो तो थारा ढाणी में ठहर जावता, सेवा करता। बाबे कहे, सेवा तो ओड़ी पड़ी, बाकी भाईड़ा मैं ही पगां फुर्ती राखी है। हाँ। कांई हो बाबा? के बठे औरत ऊभी है, आवे जिके ने पैणो नाख पावे है। हाँ। तो हमें भी ढाणी में रही नी जिके ने पैणो नाख तो पी। पी। ईं वास्ते भाई आडा ना फिरो ना, रमता जोगी बेवता पाणी फूटरा लागे। हाँ भाई, बेवण दो। माधव सिंह जी कहे, बाबा, बा औरत कदी कह नी कहे कोनी। अर जे कुछ बाबा कहे हो तो म्हे बाप बेटो दोनों माफी मांगां और बाबा थाने ढाणी तो हालणो पड़ी। हालणो पड़ी। राजी खुशी हालो तो मर्जी आपरी है। और नहीं तो म्हे अंधारी रात है, रोई रो है काम। हाँ बाबा देख लो। थे एकला अर म्हे दो जणा खांधे माथे उखणपणा ले जावांगा। रोई रो मामलो। बाबे मन में विचार करी, रात अंधारी है, मेह है, झड़ बड़ा हागे है, और आपां एकला रे दो, दो माटी रा ही हाँ। बुरा होवे। और तीन दिशा। पण आने कीं वचन तो देवो, ताकि भले तो कदी आपां ने दुख ना देवे। हाँ। तो दो चीज रो नेम है, आपां रे हिंदू धर्म रे मायने है भाई। अरे। दो चीज जिके रे घर में नहीं वेला, मध और मिट्टी जिके रे घर में नहीं वेला, बठे सत्संग, हरि कीर्तन, भगवान रो भजन, माला, देवी देवता री पूजा और माला मिणियो करे, पूजा माथे आसन माथे बैठ पण सिद्धि करे नी तो भी सफल होवे। हुवे कोनी। और जिके रे आ दो चीज घर में प्रवेश होवे तो बणियोड़ी रोटी है जिकी जीमण दे कोई, ना तो होरे हास आप जीमे ना कोई दूसरे ने जीमण दे। ई चीज रो प्रण होणो जरूरी है। हाँ। पण दुनिया है भेड़ चाल है। एक भेड़ आगे पड़े नी तो लार हड़ी उपड़े हगळा ई। हाँ। वाह भाई वाह, समय ने नमस्कार है। तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान। बलवान। काबा लूंटी गोप का, वही अर्जन और वही बाण। ए वचन जिके दिनों निर्जन नाथ बाबे आने दीना, जद आंरी आण लागे के भाई दो चीज नहीं होणी चाहिए, बाकी तो के तू नावड़ो नहीं है, अगरबत्ती एक टाइम कर दे तो सरागा में प्रसाद चीनी रो कर दे, पण दादो और बन्ना राजी हो जावेला। तो बी जगह देखो, कांई बाबो बठूं रवाना हुवे और कांई देखो माधव सिंह जी सामी मिल जावे, कांई बाबे ने वचन दिया और बाबे वचन दे अपणा माधव सिंह जी कहे, माधव ढाणी हालांला, बाकी ढाणी रे मायने नहीं बड़ांला। हाँ। हवा बाबा हालो तो खरी, क्या के राजा जोगी ज्यांरी, राजा जोगी अग्नि जळ ज्यांरी उल्टी रीत। वाह। और डरता रहीजो परशुराम जी थोड़ी पाळे प्रीत। प्रीत। जल जोगी जमराज अगन से अलबत डरना। हाँ, और भूल चूक महाराज भरोसो कदे ना करना। करना। वाह। आंरे माथे हो जावे है, बाकी आंरो विश्वास कदे नहीं करनो चाहिए। अरे। तो कांई बाबे ने मना अपणा ले जावे और कांई देखो बाबो भी सोलंखिया री ढाणी रे मायने जिको धूणो देखोड़ो है, जिको हाथ ऊपर करिया देखणी, कर कर देखोड़ो निर्जन नाथ बाबा धूणो। वाह, देखो, देखो। क्या बात है। हाँ, एक तार जी है। ये तार जी भतीजा बोले। सीधा माड़ा जावे, अब घणा ही ले जाए है, भगत घणा ही हो गया मैं। ए बैठा जिका हगळा भगत है, घराळा भगत है, घणी दादो कृपा करी जन हगळा ने आणा, जिकर नहीं दर्शन करोड़ा बंद कराई, एड़ा अर्जुन सिंह जी जेड़ा कणी हेळ उपड़ी। हाँ। तो बी जगह निर्जन नाथ बाबे री वास्ते मायने आ कला है। अरे सोलंखिया री ढाणी रा ही रेवण आळा होता। और बबूता सिद्ध रो जलम है जिको सोलंखिया ढाणी रे मायने होड़ो है। हाँ। 12 साल तक निर्जन नाथ बाबो धूणे री तपस्या करे है। कांई बाबे ने मना अपणा ले जावे, कांई बातां बण जावे। बण जावे। अर्जुन सिंह जी को उठा बैठो किया करो, मसा मिलिया हो। बेटे बाबा 22-23 वर्ष खासा होवे, उणियारा ही भूंज गया। मने के हम्पत महाराज थे, मको एक हागी, कियां कियां, मको आई थे ही, बस इयां भी ही आप। बहुत तो ऊंट कोळे कोळे ही है, मको थे एड़ा थोड़ी होता। तो समय हुवे, और समय आ एक दिन आणी है भक्तों। अने कई ये युवा साथी कई भोळा सियाणा है, जिका बूढ़िया ने देख हंसे है नी। ओ एक दिन बुढ़ापो आवणो है, बुढ़ापा फेरी तू क्यों आयो रे? बहुत दोरो है भक्तों, हगळा ही हो रहा है, बाकी वो बुढ़ापो हगळा ही दोरो है। तन काम करे, कोई मन काम करे, कोई जबान काम करे, कोई परिवार काम करे। बहुत दोरो काम है। कांई निर्जननाथ बाबे ने मना ले जावे, कांई बहुत धूणो लगा देवे, कांई भी धूणे री महिमा हो जावे, कांई बातां बण जावे। अरे मनाया जोगी ने, हे ढाणी रे लाया बाबा, हे ढाणी रे लाया। हे ढाणी रे लाया रे। अरे जोगीसर लियो बिसराम। अरे मन रे जोगी ने ढाणी रे लाया रे बाबा रे, ढाणी रे लाया रे। अरे अरे तप गयो छठे बारे। बोलो बाबूदास सिद्ध महाराज की जय हो। अब केवे मनाय जोगी ने ढाणी लाया, धूणो लगायो बिचे गवाड़। गवाड़। अब ढाणी रे खन्ने आया, 20 पांवडा उरिया रह्या, चौमासे टेम रे मांयने गायां बैठ्या करती। आ निर्जननाथ बाबे मादळ सिंह कह्यो, देख मादळ, आ जागा पवित्र है, अठी बैठ पणार भाई भक्ति करां, अठी ओ धूणो चेतन होवेला। ढाणी में को हालां नी, क्योंकि ढाणी रे मायने औरत रे म्हारे सवाल उड़ाए, ईरे वास्ते मादळ हमें अठे बैठ पणार ई धूणे री चेतना करां, हाँ। अठी भगवान प्रसन्न होवेला और अठी यो धूणो ऑटोमेटिक सेवा चालू होवेला। अरे। तो 12 वर्ष ताईं बाबो पेणे नाग ने अडीक्या, भई पेणो नाग आ जावे तो हूँ ही दर्शन कर लूं। अब भगवान शिव रा, भगवान विष्णु रा जाप करिया और भगवान द्वारकानाथ रा प्रसन्न होया सरनो, सूर्य भगवान प्रसन्न होया, जण वो धूणो ऑटोमेटिक चेतन होयो। हाँ। वो धूणो आज भी सोलंगिया ढाणी में मौजूद है भक्तों। सब आ माया है जिकी भी धूणे री पुण्य प्रताप हुई होड़ी है। हाँ। आज आ गांव गांव में, ढाणी ढाणी में, घर घर रे मायने भगत री आत्मा रे मायने भभूता सिद्ध रो अर ओ नखत बना रो नाम है, तो सिर्फ भभूता सिद्ध दादे रे वचनां रो ही है बस निर्जननाथ बाबे रो। हाँ। 12 वर्षां तक बाबे री सेवा करी माधव सिंह जी और गोमन सिंह जी, और सेवा करे जिका थाने ठा है मेवा मिले। बिना सेवा कठी मेवा कोनी है। सेवा कर पणी, सेवा करणी है तार जी। सेवा करियोड़ी नहीं होई नी, जण आगे कईं को मिले, थड्डा मिली। दे धक्के माथे धक्को, दे मुक्के माथे मुक्को। गोता मिले। अरे, तो बी जगह 12 वर्ष ताईं माधव सिंह जी और गोमन सिंह जी बाप बेटा तन मन धन ऊं बाबे री सेवा करी और 12 वर्षां रे बाद रे मायने बाबो प्रसन्न होया और कईं देखो मादल जी ने केवे, रे मादल बता भाई थारी हमें मन री इच्छा री बात। कह्यो बाबा, सब ठाठ है, जमीन जायदाद धन पशु घणा ही, पण एक कमी है, एक ही बेटो है, ईरे संतान है कोनी। जण गांव रा नगर रा है जिका कईं थोड़ी घणी बात माने जिका दर्शन करना चाहे कोनी, इतनी बात है बाबा, इच्छा पूर्ति करो जण तो आ भेळा है। भेळा है। वाह। वाह। बाबे कह्यो, देख भाई मादल, मैं तो साधु संतां रमता जोगी राम हां। हाँ। और मेरा क्या दुनिया से काम है, म्हारे कने तो धूणे में भभूति है। और तुम्बी। तुम्बी। हाँ, तुम्बी संतां कने होवे नी, हाथ में लेवड़ी। तुम्बी। जळा री। 13 गुण होवे। हाँ, ई गुण 13 होया करे तुम्बी रे मायने। और गुरु गोरखनाथ जी महाराज री आ सिद्धि करोड़ी तुम्बी है। तुम्बी ते में 13 गुण, भेदू बिना जाणे कुण? जाणे कुण? तुम्बी रा भेद जाणे नी जिको कुण जाणे। तुम्बी बाबोजी केवा, वो तुम्बी खने लेवड़ी हो जण के महाराज आ गया भाई। बापड़ा महाराज। हाँ। तुम्बी बाबोजी केवावे, तुम्बी परदेसां घुमावे, 1 रुपये री टिकट को लागे नी, फ्री घूम राजा के महाराज बैठा, रेवण दो भाई। महाराज रेवण दो भाई। इतनी तुम्बी रे मांयने करामात है। तुम्बी लाडू जिमावे। हाँ, लप्पा। घराला भले मिर्चियों बाथेड़ो करे, बाकी महाराज साधु संत आ जाए जण के ना भाई, थोड़ो घणो महाराज आया है, कीं कीं तो अलबत कितो ही नी तो हलवो तो कर घाते महाराज ने। लप्पा लप्पिया। अरे, तुम्बी लाडूड़ा खड़ावे, तुम्बी तिरे और तिरावे, और तुम्बी कुटे और कुटावे। हाँ, बा। घणी घणी फड़ाफड़ी हो जावे। माटा का बिना आ जावे घणी। हाँ। तुम्बी कुटे और कुटावे, 13 गुणां री तुम्बड़ी रा गुण गोरखनाथ जी गावे। गावे। आ 13 गुणां री तुम्बी है सिद्धि करोड़ी। और ईरे मायने जळ है मादल, म्हारे कने धूणे रे मायने भभूति है, जे अगर विश्वास राखो तो बिल जरूर थारे वंश रो उजागर होवेला, क्यों थे 12 वर्षां तक म्हारी सेवा करी है। और सेवा करे जिकन मेवा मिले है, लेकिन मादल विश्वास थाने राखणो पड़ी। आज आ निरंजननाथ बाबे नांव री, नखत बना रे नांव री, दादे रे नांव री आ भभूति बंटे। अरे भगत विश्वास कर लेवे, अरे भगत विश्वास कर देवे के लो भई आ भभूति ले जियो, बन्ना थारे करी भली। अरे वास्ते रे मायने भली करे, लाखों रुपया री दवाई है जिकी लागे कोनी, राख आल चिपटी काम काट दे, कैंसर जैड़ी बीमारी है नी जिकी कट जावे। हाँ। डॉक्टर अचंभो करे के इने 2-4 दिन हेवा वास्ते भोळाई और बेटो तो जीवतो फिरे, क्या थाने हावे कोनी। अरे। बचावण आले ने नखत बना है, कलयुग रे मायने सदा भभूता सिद्ध दादे री चौथी पीढ़ी रे मायने अवतार है। और सिद्धि पुरुष रो अवतार है, सुरग रा देव है, साचे गुरां रा चेला है, नुगरा भळे कोनी। और जिकां री सेवा अगर कोई करेला तो वीरे घर रे मायने अन्न धन रा भंडार है जिका भरियोड़ा रेवेला। रेवेला। तो वी जाके काई तो मादल सिंह जी ने बा भभूति देवे, काई भभूति बा मादल सिंह जी लेवे और काई बातां बण जावे। बण जावे सजना। अरे ले रे भभूति दीनी रे जोगीसर। अरे दीनी रे जोगीसर वो। अरे दे दी रे मादल जी रे यार। अरे ले रे भभूति दीनी जोगीसर। अरे पेलो रे पोतो भभूतो रे योसी, भभूतो योसी रे बीरा। अरे नरपत शेर सिंह जी चौथी बहन सिणगार जलमसी, मेरा मनड़े राखी बड़ो धीर वो। अरे मगरियो रळिया रे। हे राम, राम, राम। बोलो भभूता सिद्ध महाराज की जय हो। कलिया नाडी रे श्याम की जय हो। ले भभूति दीनी जोगीसर अर दे दी मादल सिंह जी रे हाथ। हाथ। पहलो पोतो भभूतो होसी। मादल सिंह जी केवे, बाबा वचन ही देवो और भभूति देवो जण पछे एक रो तो कांई देवो बाबा। देख लो बाबा। अरे केने तो बड़ो काम, केने छोटो काम बाबा। दिन घड़ी दिन भाग, 12 बरसां थे बाबा बोलिया हो जण देवो जण दो चार देवो तो ढाणियां ने खलना ने ठा पड़े भई ई ढाणी रे मांयने हम टाबर है। हाँ। नहीं जण बाबा म्हारे तो ढाणी आखर निकलणो ही लोकां छोड़ दियो। कोई और बोलाए, कोई सबाई सबाई बाबा। अरे बाबा, वचन ही देवो जण पूरा देवो। केयो मादल लोभ करण लाग गयो, केयो बाबा लोभ री बात कोनी। दिन घड़ी दिन भाग, थे 12 बरसों आज बोलिया हो। और 12 बरसों रे मांयने बाबा प्रसन्न होया जण इच्छा पूर्ति तो करो। उजागर कर दो। अरे बाबे केयो देख मादल लोभ करण लाग गयो, बाकी म्हारी हमें बुढ़ापो आ गयो, इच्छा तो थारी भगवान द्वारका रो नाथ करी। हाँ। आ बात तो कहनी जण ठीक है, पण कई कहते म्हे करां, म्हे कोई जी ने आफत भले करो का गिरे भले कर लो। हाँ। करण आलो भगवान। हाँ। हाँ, भला है भाई। और जिकां री भली करे वो द्वारका रो नाथ भगवान करे। आ तो बात इतनी ताई हुए है, जिकर कह देन के नखत बना थे जाणो, थारो काम जाणे। हाँ। नखत बना हावळ करी जण तो वो बचन ही पूरा हो जावे, और बा भभूति देवळ के रो हक मिल जावे। हाँ, नहीं जणे। नहीं जण कई बैठे कहते म्हे कर द्यां। म्हे कांई कर दो। म्हे कोई जी ने आफत भले कर लो, कोई गिरे भले कर लो। हुवे की कोनी। नर चिती धरी रे हर चिती तत्काल, बलि चावतो सुरग ने प्रभु भेज दियो पताल। पताल। वाह। नर चिती धरी, आदमी री चिती उड़ी की को है नी। धरियोड़ी रह ज्या, बाकी भगवान करे नी जिकी खरी है, हरि करे सो खरी। खरी। परमात्मा करे बाबा सच्ची हुए। जद बा भभूति दीनी और मादल सिंह जी ने वचन दीना निर्जननाथ बा के, केयो भाई देख करी भगवान द्वारका रो नाथ थारी इंछा पूर्ति करी, बाकी पहलो पोतो भभूतो होसी। बीने तो सेवा में चढ़ा देई, हाँ। जको धरती माथे पैणे नाग ने रमाई, एन मादल लोभ कर पणो री ढाणी में राख दियो, तो पैणो नाग पी जावेला, ए वचन तो पहली हो गया है। हाँ। पछे थारे होय नी, जिको वंश घणो ही पे, भगवान की कृपा रही। मादल सिंह बी टेम तो कह दी, बाबा, वाह, ठीक है, जण थे ही देवण आला, थे ही लेवण आला। लेवण आला। पण बेटो 18-20 बरसां रो होवे नी, जण धूणे माथे ले जा, कोई को चाढ़े। गुजरात वाली गाड़ी चाढ़े, बेटा कमाया राख, हैदराबाद जा, ब्याज करड़ो बेवे माथे। हाँ, बिया रखो भाई। अरे, धूणे माथे ले जार चाढ़े, नी अंतरो, बोळो बगनो, गूंगो, गेलो होवे जिके, लूलो लंगड़ो होवे जिके ले जार चाढ़े, लो बाबा, इने चेलो बणा लो। बाबो कहे, इने चेलो बणा लो, इने लोटो पाणी रो भर हूँ ही पाऊं। हाँ। दुनिया स्वार्थ री है, और स्वार्थ बिना कोई बात नहीं है। बात करे तो ये आजकल समय री बड़ी ताजुबी है, भलो स्वार्थ होवे जण बात करे। हाँ, बीबी स्वार्थ करने नहीं होवे, राम राम को करे नहीं, राम राम। मुंडो तोड़ी रो जे चाडड़ो परने ऊभो रहे, ऊभो रहे भाई। ऊभो रहे भाई, थारी मर्जी है। थारो मुंडो तू बोलण आलो। हाँ, बाकी राम राम एक करे नहीं दिखे, चाहे दुश्मनी हो तो दो बार करना चाहिए। राम राम, राम राम। हाँ, जिते रापा फाट गयो रे। अरे, तो बी जगह कांई मादल सिंह जी वचन दे देवे, और कांई बी वचनां ने मान लेवे, और किसी प्रकार देखो बा भभूति देवे, पहलो पोतो भभूतो होसी नरपत शेर सिंह वीर, वीर। और चौथी बहन सिंगारा जलमी, तू मन में राखी बड़ो धीर। ए भभूता सिद्ध तीन भाई होता, बड़ा बड़ा भभूता सिद्ध जी हा, एवड़ देर काली नाडी गया चोर नाग पी गयो, क्योंकि मां रा वचन निकलो है। छोटा होता नरपत सिंह जी, ओ किलिया रो काळ हणे को ठेठ हूँ चाले हो, वोल्टेज पहली घणो ही और हमें घणो ही हो गयो। कंवारा ही होता। तीसरे नंबर शेर सिंह जी होया और शेर सिंह जी रो परिवार बधियोड़ो है। शेर सिंह जी रा अलसी सिंह जी होया, अलसी सिंह जी रा कान सिंह जी, कान सिंह जी रा है नखत बना। भभूता सिद्ध दादे रा हागण चौथी पीढ़ी रे मायने पड़पोता होड़ा। दादे री पोते री जोड़ी है। कांई तो बा भभूति देवे, कांई मादल सिंह जी बा भभूति राजी होर लेवे, कहे बाबा वचन दिया और हावळ दिया ठिकार तो जाया मती ना बाबा। जाया मती ना बाबा, 12 बरसां ताईं थारी सेवा करोड़ी है भला। के ना रे मादल, विश्वास राख्या, हाँ। बिल जरूर थारे भगवान द्वारका रो नाथ पूरी करी, और थारे कांई कमी को रहे नी। मादल सिंह जी बा भभूति है जिका ले पणा मत में विचार करी, भई आ भभूति ढाणी में भोळायो, और पाछा आओ तो बाबे रे काने जल सेवा लाओ। लियो। अब बा भभूति ले जावे और पाछा आवता जल सेवा लावे, अठीने बाबे री माया तो आलोप हो गई। हाँ। रावळिया रमता रहे और होना पड़िया भभूत। भभूत धूणा पड़िया, खड़ाऊ आसन चीमटा हगळा पड़िया, लेकिन बाबे री माया सरना बठूं अलोप होगी। आलोप होगी। अब मादल सिंह जी मन में विचार करियो कि देखो, बाबो किता तकड़ा होता, पण आपणे बातां पूछणी, पण बातां हगळी मन में ही ठाकरां री रहगी। हमें बीं धूणे री भभूति और बीं धूणे री सेवा करणी हरू करी। मादल सिंह जी कह्यो भाई, इतनी बात याद रहेगी, धूणे री सेवा करी और दो चीज रे माथे नेम पक्को राखी, थारे अठे कईं कमी कोनी रेवेला। देख लिया, आज सोलंकी परिवार रो नाम है जिको सजना ई भभूता सिद्ध दादे रे कृपा हूँ चाले। हाँ। अरे निर्जननाथ बाबे री या माया है, और सब सजीव माया है। और ई भभूति ने जे अगर कोई नखत बना रे नाम माथे माने, चाहे भभूता सिद्ध दादे रे नाम रे माथे लेवे, तो वास्तव मांयने सजना केसर है और कैंसर जैड़ी बीमारी है जिके ने खत्म करे। विश्वास राखे जणे तो दादे रो बड़ो परचो भारी होवे है नखत बना रो। और ई भभूति कईं तो भभूता सिद्ध दादो जलमे, इसी प्रकार भभूता सिद्ध दादे रो जन्म होवे संमत 1911 भादवा सुदी चौदस। चौदस किसी भादवे री? हाँ, लारे की। अनंत भगवान आलो दिन। जिके दिन अनंत भगवान रो व्रत रो दिन होवे, बी दिन भभूता सिद्ध दादे रो जलम माता भिड़कमल रे ओदर होवे। और कांई कवि कल्पना करे, किसी प्रकार दादे रो जलम हो जावे और कांई बातां बण जावे। बण जावे। ओ चानणी चौदस रा हे कंवर जलमिया बीरा। अरे दादा बाजे रे बाजे सोवनिया गज थाल रे। ओ, अरे सोने री कटारी नालो, अरे मोड़ियो रे दादा मोड़ियो रे, दादा कोरिये कुंडा रे स्नान। अरे निर्मल नीर गंगा जल जेड़ो, अरे दादा रे धणी बेगो आज रे। निर्मल नीर गंगा जल जेड़ो रे। बोलो भभूता सिद्ध महाराज की जय हो। कलिया नाडी रे श्याम की जय हो। चांदनी चौदस रा कंवर जलमिया अर बाज्या सोहन थाल। थाल। अर सोने री कटारी नालो मोड़ियो जद कोरे कुंडा स्नान। भभूता सिद्ध दादे रो जन्म होयो। हाँ। संमत 1911 भादवा सुदी चौदस रे दिन भभूता सिद्ध दादे रो माता भिड़कमल रे ओदर हूँ जन्म लेवे। अर कई दिन घर मांयने नैनो टाबर बाप रे जण कोड तो लागे ही भगतो, हगळा ही राजी होवे। तो आज थोड़ी आवाज बधाओ। हाँ, सुनाओ जाओ। अर सबूं ज्यादा घर मांयने कोड केने लागे? भुआ जी ने। हाँ। भुआ सा होवे बड़ा, बडेरा होवे। गुड़ बंटाओ तो के भुआ जी के हूँ बंटाऊँ, बताई केने देऊँ तो हूँ देऊँ, उत्तर हूँ देऊँ तो हूँ ही दूँ, थे कुण उत्तर देवो ना। हाँ। तो भुआ सा कांई गज मोतियां रो थाल भरे और कांई पंडित जी महाराज रे घरे जावे, किसी प्रकार भभूता सिद्ध वास्ते जूनो जुगाड़ा टीपणा खोलावे, कांई कवि कल्पना करे और कांई बातां बण जावे। अरे भरे ने मोतीड़ा रो हे थाल रे भुआ जी बीरा, बीरा, बीरा। हो घर रे जोशी जी रे जाय रे। मारे ने मोतीड़ा रो। थारे भुआ जी दीना रे मारे जोशी जी रे काज रे। अरे देखो नी जूनोड़ा जोशी, अरे टीपणा रे बिना रे बांचो रे वेद पुराण रे। अरे कुण रे घड़ी में बाळो, अरे कलम निजोए माता, काई निकळे ना नाम जी रे। अरे शुभ रे घड़ी में बाळो, अरे जन्म लियो बिना, नाम भभूतो दीनाज रे ओ जी। बोलो बाबू दशरथ महाराज की जय हो। चांदनी चौदस रा कंवर जलमिया, बाज्या 54 थाल। थाल। 12 मोतिया रो थाल भुआ जी घर जोशी रे जाय। जाय। देखो नी जूनोड़ा जोशी टीपणा रे बांचो वेद और पुराण। अब पंडित जी महाराज घर जार भुआ से हेला करिया, दादा, जूना जुगां रा टीपणा काढो। दादो ही मन में विचार करियो रे, धिन घड़ी धिन भाग। हाँ। ई रावळ टीपणो खोलण वास्ते आया, क्योंकि दादे री आस ही मिट गई। हाँ। भाई, टाबर जलमे न कोई ब्याव बधाणा होवे न कोई आवणो पड़े। पड़े। लेकिन दादो राजी होया, जूना जुगां रा टीपणा काढ, आ टेवा मिलार केवे है, शुभ घड़ी में जन्म लियो, ईरो नाम भभूतो दिराय। दिराय। और निर्जननाथ बाबे भभूति दीनी, बी टेम आई कही है कि भाई भभूति रा भभूता सिद्ध जलमेला। हाँ सा। और भभूतो ही जलम रो नाम होवेला। भभूते रा नाम रा जयकारा चार कुंट रे मायने लागेला। और सोलंकी परिवार रो नाम है जको अजर और अमर होवेला। होवेला। आज देख लो, ए भभूता सिद्ध दादे रा नाम रा ही जयकारा लाग रिया है। हाँ सा। अब पंडित जी महाराज के शुभ घड़ी में जन्म लियो, ईरो नाम भभूतो धराय और सोलंकी परिवार रे मायने अजर और अमर नाम होवेला। अरे। भुआ सा बड़ा राजी होया, दादे ने आछी दक्षिणा दीनी। दादे कह्यो, भाई, एड़ा टाबर तो घरां में भलाई नहीं होवे, जको बधाई तो मिले। मिले। अब भुआ सा फेर राजी होवे, 12 मोतिया रो थाल भुआ जी घर खाती रे जाय, घर देनी खाती रा बेटा पींगो पालणो, सिद्ध झूले पालणे रे my. My. रेशम री तिणिया रो हिंडो मांडियो और हिंडो हुदरावे सिद्धां री my. My. सूरज पूजा कर सिद्धां ने बताया और मालण लाई फूल माळ। अरे। निर्मल नीर गंगा जल जेड़ो, दादा धणी बेगो आय। भभूता सिद्ध जी महाराज रो जन्म होवे आर सोलंकी परिवार रे मायने सगळा खुशी मनावे। आर हिंदू संस्कृति रे अनुसार 5 दिन, 7 दिन, 9 दिन, 11 दिन नामकरण करावे। आर पंडित जी महाराज टेवा मिला, अपणा भभूता सिद्ध रो नाम भभूतो ही टीपणे रे मायने मिल जावे टेवा। आर धरावे बी टेम रे मायने काई देखो भभूता सिद्ध रे वास्ते कुटुंब परिवार राजी होवे, काई बातां बण जावे, काई कवि कल्पना करे, काई केवे देखो। अरे 5 रे बरसां रा, अरे होया सिद्ध राजा, होया सिद्ध राजा रे जाने। अरे माता जी रे गोद रमा। अरे 10 रे बरसां रा होया सिद्ध राजा, होया सिद्ध राजा दादा। अरे गेंद रमण। बरस रा होया रे भभूता सिर धारी, केवड़ चढ़ा वन जाय। अरे सोवन टूटियो हाथ में रे सिद्ध दादो बेवे रे सैन रे साथ रे। अरे निर्मल नीर गंगा जल जेड़ो मारा, अरे दादा रे पालर पानी पायो। अरे निर्मल नीर गंगा जल जेड़ो। हे राम, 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 राम। बोलो भभूता सिद्ध महाराज की जय हो। कलिया नाडी रे श्याम की जय हो। 5 बरस रा होया सिद्ध राजा, माता जी गोद रमाए, टाबर हगळा हुवे जणे राजी हुवे। हुवे नी। और कोड करे। हाँ, करे। 10 बरस रा होया सिद्ध राजा जण गेंद रमण ने जाय। जाय। 18 बरस रा भभूता सिद्ध होया जण चौकीदार घर रे धंधे लाग गया, एवड़ चरावण लाग गया, खेती कड़िया रो काम होतो जण वो काम करण लाग गया। बाबो अडीके भाई मारे कोई धूणे माथे चाढ़े। बाबा थारे धूणे माथे तो कोई दूध पतासा भले चाढ़ो। चाढ़े लगो। बाकी 20 बरस रो बेटो है, धंधे लाग गयो है। बाबे मन में विचार करियो, बात हाची है भाई, कलजुग है, कलजुग रे मांय दुनिया चमत्कार ने नमस्कार करे। नमस्कार करे। जे चमत्कार नहीं हो तो आदमी करड़ो घणो है। लड़े न कोई बळ पड़े बैरी रे मायने। कदी हाथ जोड़े कोनी, करड़ो घणो है। पण दुख आवे नी, जण पछे जापणो ये नकद बना, जोड़ ने हाथ है, रगड़ ने नाक है, महाराज भली करिया। हाँ, बोलो, जण कहे, भाई, अपन हिंदुआं रा देव है, जिका हगळा दयालु है भला। अरूठी बेगा वे तो पाछा राजी बेगा ही होवे। थोड़ा दिन दुख देवे और तो एक चेतो करावे के वास्तव में चेतन हो जा भाई। आ सिद्धां री सेवा है, आ सिद्धां री गादी है। अरे ई गादी रे ऊपर बैठ परो भाई, नेम और धर्म माथे भाई, थारे कांई कमी को रहेला, थारे हाथों भभूति बांट देला तो थारे अगले रो भलो हो जावेला, दुख मिट जावेला। हाँ। तो बी जगह बाबो अडीके, मन में विचार करियो, भाई, मारे बात हो रही होती भी छोटो के टाबर है, हमजे जण की, थोड़ो घणो बड़ो हो जण बाबा थारे धूणे माथे चढ़ा द्यां। हाणे ओ हेवा हामी कराई, इयां कोई मन रे मायने विचार और हो तो भी 18-20 बरस हो जाए, धंधे लाग जाई। हाँ। तो आदमी जितो हारो है टाबर रो, हाँ। घर रे मायने। बड़ा हमें गोळियां की कोन चमत्कार दिखाओ। तो कांई भभूता सिद्ध जी महाराज एक दिन ढाणी में सूता, एवड़ चरावता चरावता आपणा और कांई ढाणी में सूता ने एक काळी नाडी रो सपनो आवे। आ काळी नाडी हागणी है सजनो। धोळे दिन रा डरिया करता, पाणी भळे कठे होतो, बामण बाळ मर जावतो तो पाणी हाथ आवतो कोनी। हाँ। जिकी नाडी रे ऊपर मेळा लागे और बांडी पड़ बिच्छू सरप कोई रा पैणा नाग इता होता जिकर देख लो, आज भादवे में मेळो भरीजे, बाकी क्यारी बिच्छू रो कांटो को लागे नी। अरे। काळी नाडी गेवड़ा होनी कोई। भगत गेवड़ा खासा जणा। जय हो। आज इतो मेळो भरीजे बाई बंजर भूमि है, बाकी क्यारी बिच्छू रो कांटो लागे कोनी। जे अगर दादा कठी लाग जावे तो दादे रा बचन ओड़ा के आ नाडिया रेत लगा दिया, थारे ता केसर जेड़ी काम करी। हाँ। बाकी बस लागे कोनी पान, इतना दुनिया पड़ी है। भादर महीने जापणा देखे नी तो बांध के बांटे बूझे बूझे माथे भगत होता है। अरे। लेकिन क्यारी बिस रो कांटो को लागे नी, क्योंकि भभूता सिद्ध रा वचन है। तो बी जगह कांई भभूता सिद्ध जी महाराज सुआ नींद रे मांयने सूता और कांई सपने रो जंजाळ आवे, कांई सपने रे मांयने काळी नाडी रो पाणी और धोरा में देखे धामणियो घास। घास। कांई कवि कल्पना करे और कांई बातां बण जावे। अरे सूता सिद्ध, अरे सुख भर री नींद बिन मारा सूता रे सिद्ध। अरे सुख भर री नींद, अरे सूतोड़े सिद्धां रे सपनो आवियो राम। अरे सूतोड़े सिद्धां रे सपनो आवियो राम। अरे पूछे पूछे माता सिद्ध ने बात बीर मारा पूछे रे पूछे। अरे विकसित। थारे सुख पर री नींद बिना सूत रसिक, थारे सुख पर री नींद, थारे सुतोड़े सिद्धां ने सपनो आवी युवराज। थारे सुतोड़े सिद्धां ने सपनो आवी युवराज। बोलो बाबूदास सिद्ध महाराज की जय हो। जय दबगी है भाई, क्योंकि आधी टळगी, चाय आई कोनी। आधी टळे जण दूध फाटने डर रहे है। कार्यकर्ता थारा पक्का है एकदम। अरे सूता सिद्ध सुख भरी नींद, सूतोड़े सिद्धां ने सपनो आवियो। बाबूता सिद्ध रात में ढाणी में सूता और निर्जननाथ बाबे आपरी माया फैलाई। तो काळी नाडी रे मांयने पीवण आळो पाणी, धोरा में देखियो धामणियो घास। घास। बी टेम में हाथ काळ लगता पड़ियोड़ा हटकाळी। अर बूढ़िया केवता कि आ काळ है नी जिको दोरो बहुत है। अर बूढ़ा बडेरा आदमी जिका पुराणी आपरा बुजुर्ग होता, बां बे काळ ऊपर कर काढ़िया। हैं? परिवार राख लियो, धन राख लियो, जमीन जायदाद राख ली, और परिवार पाळ लियो, भायां रे पीछे बैठपणा रह गया, रह गया नी? हाँ। अर आणे लारे साल डेढ़ लॉकडाउन लाग्यो है। अरे आणे वाला भाई होता जिका हगळा मार्केट में आ गया, के लगाऊं, के लगाऊं, आज ताई करता फिरे, आज हूँ ही अड़ी आया कोनी। कई तो गम गया। अर बडेरा आदमी सात सात काळ, सात काळ बहुत होता भक्तों। हाँ। मिनख रे वास्ते खावण ने अन्न को मिलतो नी, पशु ने चारो को मिलतो नी, एड़ी समय होती। हाँ। बी समय ने याद करां नी, जणा अणे जींस पैंटां फेल है, कई काम रा कोनी। अर बूढ़िया होरा होता बेचारा, हमें जितो हुख है, जितो ही दुख है, देख लो भलाई। एक तो मोबाइल वापरियोड़ो, गिड़के चढ़ियोड़ो है बस। तू चाल र हूँ आयो, तू चाल र हूँ आयो, हुख घणा ही है तो दुख भी घणा है। घणा है। तो बी जगह बाबूता सिद्ध जी महाराज बखावटे उठिया, सपने रो जंजाळ देखियो और माँ ने हेलो करियो। माँ बोल्या, हाँ बेटा बाबूता, आज बेगा घणा उठिया? केयो, माँ मने सपनो बड़ो आछो आयो। काई देखियो बेटा? के काळी नाडी रे मांयने पीवण आळो पाणी देखियो और धोरा में देखियो धामणियो घास। घास। केयो बेटा, कठे जमानो है, कठे नाडी में पाणी है, और कठे हरियो घास है, पर हाथ काळ लगता पड़ियोड़ा बेटा, और काळला जंजाळ आवे। हाँ। सपना री माया है जिकी हाची को है। केयो माँ मना ना करो ना, 4 महीना पर एवड़ होरो होई, यार जित्ते काई ठा भगवान बरसी। बरसी। बाबूता सिद्ध रा माँ मन में विचार करियो रे, बाबूतो छोटो है, समझे कोनी, टाबर हो थे, और काळी नाडी रे मांयने पीवण आळा नाग घणा है, इर वास्ते बेटा पर तो कठे ही जाणो कोनी। तो काई बाबूता सिद्ध ने बाबूता सिद्ध रा माँ पूछे, काई बाबूता सिद्ध सुणे, किसी प्रकार बैठी राम सभा सुणे और काई बातां बण जावे। बण जावे। अरे कुण जी बताया थाने, अरे पाणी नाडी पाल रो रे दादा। अरे कुण है जी बतायो रे हरियो घास। अरे कुण जी बतायो रे नाडी पाल रो रे दादा। अरे कुण जी बतायो हरियो, अरे घास दियो। अरे मामोसा बतायो रे पाणी पाल रो रे दादा। अरे सही ना। रे सिद्ध ने देवे घणा ओलबा। अरे बरे जा रे शेर सिंह, अरे वीर दिगावा। माता जी रे बर दे सिद्ध ने देवे घणा ओलबा। अरे बरे जैसिन नरा थारी, अरे बैन दिगावा। अरे बार बुधवार बीरा एवड़ मत तोरो। अरे कलियर नाती कोण मत, अरे घाल दिगावा। अरे जुगड़े में थोड़ो भाई रे जीवणो रे। ये भाई यो। अरे पोर रे चांदर कर सिद्ध हेलो हेलो करियो। अरे घर घर घटिया हे मला। अरे अतरा भरलो बीरा बातड़ा रे बीरा। अरे पाणी देरा मस्तक साथ दियो। अरे जुगड़े में थोड़ो भाई रे दीवड़ो रे। अरे एवड़ तोरिया रे दादा, अरे धोरा धोरा गया कान अरे चरक चुगंता एवड़ी अरे दादा, अरे तेरा रे दिया नदी पार दिया। अरे जुगड़े में थोड़ो भाई रे दीवड़ो रे दादा। अरे कुल मेरे अमर धंधो, अरे नाम। अरे एवड़े उछेल सिरे जग में बिछाई बीरा। अरे रंग का जमा, अरे डाल दियो। अरे भाई रे भतीजा ने भेळा करिया। अरे अमर कटोरा मन, अरे गाड़ दियो। अरे दरिया रे ऊपर बीरा दरिया फिरे रे। अरे अवड़ धवड़ मनवार, अरे दिया। अरे जुगड़े में थोड़ो भाई जीवनो। बोलो बाबू दास दादे की। भभूता सिद्ध रा माँ पूछ्यो, बेटा कुण जी बतायो पाणी पाल रो और केण बतायो हरियो घास? घास। ए 50 रुपया गुप्त में भभूता सिद्ध दादे री जलमपत्री में भेंट करिया, दादो मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोले भभूता सिद्ध महाराज की जय हो। भभूता सिद्ध बी जगह झूठ बोलिया, जे हाची बोलता नी तो काली नाड़ी जावण देता कोनी। लेकिन के मामोसा बतायो पाणी पाल रो, अर साइना बतायो हरियो घास। के माँ नाड़ी मांयने पीवण आलो पाणी है, धोरा में हरियो घास। घास पर 4 महीना एवड़ होरो हो तो भगवान बरसी गए। हाँ। इयां आडी ता भलो, ए फवारा कोनी, फवारा हमें चालिया है। भगवान इंद्र बरसतो 12 महीना रो धान दे देतो, पशुआं रे 12 महीना चरण आलो हरियो घास हो जावतो। हाँ। बीं माथे निर्भर रेवता और भगवान में अरदास करता। हमें जेड़ा भगत है जेड़ा ही भगवान हो गयो। हावण में बरस्योड़ो पाछो काती में बरसे, 4 महीना ताई आंखें फाड़े, बाडा हो जाओ देखता देखता, क्योंकि समय री बात है। पहली भगवान माथे भरोसो करता, हमें भगवान माथे विश्वास को, हगले के म्हे करां, म्हे कोई जी ने गिरे भले करो, बाकी करण आलो तो आपत करो भले। भगवान जित्ती ताई भगवान नहीं बरसे नी, जित्ती फवारो ही काम कम करे भलो, बीरो ही काम कम होवे। का को है अर्जन सिंह जी? है के होवे? अच्छा, ए हमें आया ई लाइन में। हाँ, होवे। पहले नहर आलो पाणी लगावता जण तो घणो ही होतो बापड़ो बठे। और हमें वो फवारा आलो यो जरा, हमें फवारो तो बरसे जा बरसे, पण भगवान बरसे नी जणे सब बातां रो ठाठ होवे। बी जगह भभूता सिद्ध संगली साथीरां ने हेलो करियो, आपरा सागे जावण आला गिवाड़ होता, पोर रे चौंदर के सिद्ध हेलो करियो और घर घर घटियां मंडाए। पहले बूढ़े माता बहनों इनी जकी आडियो तारो उगतो नी जणे घटी मांडते, बो हैनाण होतो। और सूरज भगवान उगतो नी जिते 10 सेर आटो पीस पण और ओसार लेते। हाँ। राणा ले पीन ने पूछो देखणी आडियो तारो कणे उगे। ऊपर कर टिप्पे। 9:30 बजे खुद उठे। आडियो तारो रीणिया और किरतिया हगले ऊपर करी टिप्पे। टिप्पे, पूछ दे भलाई। हणा ले के आडियो तारो और रीणिया किरतिया कणे उगे बेटा बताया। देखो ही कोन गई तो। 9:30 बजे खुद उठे। जे अगर कोई घणो डैन डोकरी जोर करे तो कह दो थे काम कर लो, बाकी म्हारी नींद खराब ना करो ना। ना करो ना। बे के वाह भाई ठीक है जरा, मैं समझ गया कि बहुत दोरो काम है। हाँ, समय री बात है भला। समय ने याद करां, बूढ़े के बड़े हो रहे होता, बूढ़िया बडेरा आदमी। हमें आने नौजवान युवा साथी है, घणा दोरा है भला, बहुत दोरा है। भभूता सिद्ध संगली साथीरां सागे एवड़ टोर पण काली नाड़ी पहुंचे और एवड़ रा डेरा होता नाड़ी रे पड़ाल रे मांयने दीना, नाड़ी री पाल ऊपर गिवाड़े आपरा खुद रा डेरा दीना। और काई देखो बे एवड़ री दुआरी करे, एवड़ री दुआरी करे जिते म्हे चा पी लां। पछे आधी हाल जोत रो टेम हो गयो, बे खीर बणाई जिते आप आधी हाल छावली कर दां। कर दां, और पछे दादे री कथा है जिकी थाने पूरी हुणा दां। बे पैणो नाग कद पियो भभूता सिद्ध दादे ने, बा वार्ता थाने बता दूं। बोलो।